जैसे सगर दुनिया में एके झन माता है भारत माता, वैसने भारत माता के एके झन बेटी है छत्तीसगढ़ी महतारी, छत्तीसगढ़ महतारी। ओकर दुलौरिन बेटी है छत्तीसगढ़ी महतारी है। जैसे माँ के पहली गुरु ओकर माँ होथे, तैसने हमर गुरु हमर छत्तीसगढ़ महतारी हरे। जैसे सुघर सुघर मीठ मीठ बोली बोलथे छत्तीसगढ़ी में, हमरो मन के धरम हे, हमरो मन के करम हे कि हम अपन लइका ला अपन घर में, अपन परिवार में हमन छत्तीसगढ़ी भाषा ला लानन। जब तक हमन अपन घर परिवार में छत्तीसगढ़ी भाषा ला नहीं लानबो, तब तक हमर छत्तीसगढ़ी भाषा आगे नहीं बढ़े। जय जोहार। बिल्कुल, जब तक परिवार में नहीं आही, जब तक अंतस में नहीं बैठी, छत्तीसगढ़ी कैसे आगू बाढ़ही? अउ ये बहुत बढ़िया बात बताइस दीदी ह। भारत माँ, हमर भारत माँ के एके झन बेटी है छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी जेला कहिथन, अउ कोनो राज्य ला महतारी के संज्ञा नहीं है। त हमर छत्तीसगढ़ महतारी के जौन चिन्हारी है, हमर भाखा, हमर छत्तीसगढ़ी, तेला बचाए ला लेके अवइया 28 नवंबर के अउ किरिया खाए ले लगही, किरिया खाबोन अउ मिलजुल के एला आगू बढ़ाए के उदिम म भिड़बोन। जय जोहार। हमर छत्तीसगढ़ क्रांति सेना महिला सेनानी मन जुड़े हन, तन मन धन से भाषा और पढ़ाई के लिए लड़ाई लड़त हन और 28 नवंबर के छत्तीसगढ़ राज्य भाषा दिवस मनाबो। ओकर लिए हम अच्छा से अच्छा और कर सकथन, तेकर लिए अपन मन प्रयत्न करत हन। बिल्कुल, 28 नवंबर के बड़े कार्यक्रम के आयोजन के तैयारी है और येला लेके दीदी मन ह जुड़े हवय, जुराव हवय। राजभाषा मंच, महिला क्रांति सेना, बिल्कुल ये उदिम म सरलग भिड़े हवय। ये क्रम म सबके विचार हमन जानत हन, अउ अइसने ही छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के आवाज ला बुलंद करत ये जौन संगठन हे, ओखर दीदी महतारी मन ले हमन बात करत हन, अउ आगू विचार जानबो छत्तीसगढ़ी ला लेके। दीदी, आप बताओ। जोहार छत्तीसगढ़। हमर पुरखा मन ह जो छत्तीसगढ़ राज्य के सपना देखे रहिस हे कि छत्तीसगढ़ी भाषा ही लागू होही हमर मन के बोलचाल के भाषा में, लेकिन वो सही रूप से लागू नहीं हो पावत हे। ओला हम मन ला ही शुरुआत करना है घर से। हमन ह अपन लइका बच्चा मन से बात करबो, तभी ओमन ह आगे चल के छत्तीसगढ़ी में बात करही, छत्तीसगढ़ी भाषा ला वो प्राथमिकता दी। अगर हमन अपन लइका ले इंग्लिश में बात करत हन घर में, तो वो बाहिर जाके वैसने बात करही। लेकिन अब हमन ह घर से शुरुआत करे हन, ओमन बाहिर जाथे तो छत्तीसगढ़ी में ही बात करथे। और सबसे खुशी के बात ये है कि हमर मुख्यमंत्री जी ह अभी छत्तीसगढ़ महतारी के जो वंदना गीत है अरपा पैरी के धार, तेन ला हमर राजगीत घोषित करिस हे, तेकर बर हम मुख्यमंत्री ला बहुत बहुत धन्यवाद देवत हन। बिल्कुल, धन्यवाद है मुखिया जी ला। अरपा पैरी के धार महानदी है अपार, अउ वइसने अपार महानदी कस हमर छत्तीसगढ़ी हवय, खासकर छत्तीसगढ़ी भाषा ला लेके जौन उदिम ओमन करत हवय तेखर बारे में दीदी आप बताओ। जय जोहार। छत्तीसगढ़ के सब प्रकृति से जुड़े हे, सबो भाई बहिनी मन ह, अउ प्रकृति से जुड़े हे, तेकर कारण सब सीधा साधा सरल स्वभाव के हावय। बाहरी आदमी मन ह जैसे अइस हे, अउ सब झन ये कहा कि अरे छत्तीसगढ़िया है, गंवार है, छत्तीसगढ़ी बोलता है, तो सब झन में हीन भावना आ गे हे। तो हमन चाहत हन, हमन सब झन ला यही बतात हन कि गर्व से कहो कि हम छत्तीसगढ़िया हन, और गर्व से बात करो कि हम छत्तीसगढ़िया हन। सब झन में हमन भाषा के भक्ति, जेन जगह जाथन, हमन भाई बहिनी मन ला बोलथन, जेन भी मंच हमन ला मिलथे, हमन सबो जगह कहिथन कि गर्व से कहो हम छत्तीसगढ़िया हैं और गर्व से बात करो छत्तीसगढ़ी में। बिल्कुल गर्व के बात है। अउ जेन अपन चिन्हारी ला लुकाही, जेन अपन चिन्हारी ला छुपाही, वो कैसे गर्व करे सकही? तो हमन ला चिन्हारी ला छुपाए, लुकाए के जरूरत नहीं है, अपन चिन्हारी ला बताए के जरूरत है। हमर भाखा के ओरखन अतेक मीठ हवय कि कोनो भी पलट के दू घांव देखथे हमन ला, वो कहिथे कि छत्तीसगढ़िया आय। आप सफर करिहव, सफर में देखिहव, कोनो भी जगह जाहव, आपके पहचान आपके भाखा हरे, आपके मुख ले निकले एक एक ठोक शब्द ह आपके पहचान है। अउ छत्तीसगढ़ी त अतेक मिठास भरे हवय, अतेक मीठ हवय कि यह कोनो भी ला अपन डहर आकर्षित कर लेथे। छत्तीसगढ़ी भाषा हमर अतेक सहज सरल हे, ओला समझना अउ अपनाना बहुत सरल हे। एला बाहरी मन भी अपना लेथे बहुत सहजता से। बहुत मीठ बोली हे हमर छत्तीसगढ़ी ह। अउ छत्तीसगढ़ी अतेक सुदृढ़ अउ संपन्न भाषा हे, यह कोनो मेर कमजोर नहीं हे, जेन अभी तक हमर राजभाषा होए के बाद भी कामकाज में लागू नहीं होए। अउ एकर टांग खिंचइया, पाछू करइया हमरे भाई बहिनी मन हरन, जेन छत्तीसगढ़ी बोले में, ओला अपनाए में हिचकथन। छत्तीसगढ़ी माध्यम से शिक्षा के, प्राथमिक कक्षा के शिक्षा प्राप्त हो कहिके हमन कोशिश करत हन, लेकिन हमर आसपास के मन ही हमन ला कहिथे, "तुमन तो अउ पीछू करत हो छत्तीसगढ़ ला, का होही?" कहिके। जब सरकार ह एमए करात हे छत्तीसगढ़ में, त बेरोजगारी ला तो बढ़ावत हे। छत्तीसगढ़ी जब तक शिक्षा के माध्यम नहीं बनही, त कैसे वो काम काज में लागू होही? बिल्कुल, एक चीज बहुत बने किहिस दीदी ह, हमन एमए करत हन। कतेक व्यंग हे, पीएचडी करत हन, अउ हमन वो सीढ़िया ला चढ़े नहीं हन जे वहाँ तक पहुँचथे। हमन सीधा छत में चढ़ गेन। ये बड़ा विडंबना हे। ये विडंबना ला हमर शासन प्रशासन सुने, जाने। छत्तीसगढ़ी ला लेके छत्तीसगढ़ म अभी तक का कारज होए हे, हमर शासन प्रशासन का बूता करे हे, हमर अभी तक के मुखिया मन ह छत्तीसगढ़ी ला लेके का बूता करे हवय, उन छत्तीसगढ़ी म पढ़ई लिखई ला लेके छत्तीसगढ़ी ला राजभाषा बना तो दिन, फिर आगू अउ का करिन? का ये केवल जनता ला खुश करे बर एक ठो भाषा के संज्ञा दे दे गे हवय?